जोहार, नमस्कार सब्बो संगवारी मन ला यार। संगवारी हो, राखी के बाद का तिहार आथे, ये आप मन ला तो खुदे पता हवय। संगवारी हो, आज हमरो गांव म भोजली विसर्जन हे, जेन म नानपन के अपन याद ला ताजा करे बर महूं ह ये म सम्मिलित होए गे हंव। संगवारी हो, एक अइसे यही तिहार हे, जेला लइका से लेकर सियान तक सब्बो जुर मिल के मनाए जाथे। संगवारी हो, बहुत ही अच्छा लगथे, जब पूरा गांव एक जगह जुट के ये तिहार ला धूमधाम से मनाए जाथे। संगवारी हो, लेकिन एक बात ला दुख लगत हे देख के कि एखर मात्रा ह पूरा धीरे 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 घटत हवय। जी हाँ संगवारी हो, बोहइया मन के मात्रा घलो घट गे हवय, अउ ये में देखइया मन के मात्रा घलो घट गे हे। देखा तो कइसन कमजोर आदमी आए हवय। जी हाँ, दू चार, अउ ये गवइया मन के घलो घट गे भाई, बड़ा विचित्र वाले बात हे यार। ये मोरे बड़े ददा ये रद्दा देखावत हे लइकन मन ला, एती जाना हे भाई कहिके। अउ ये हरे मोर मौसिया, जेन अपन लइका ला देखाए ला आवत हवय। अरे, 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 देखा भइया, लइका लेखर देखा, देखा। जी हाँ संगवारी हो, बहुत ही जुर मिल के, यही तो फायदा यार गांव म रहे के। फायदा का हे? अब पैसा कौड़ी मिलथे? नहीं भाई, पैसा कौड़ी नहीं मिले यार। बस यही चीज मिलथे कि कुछ भी तिहार हे, वो तिहार कस लगथे गांव म। शहर म रहिबे त पते नहीं चले कि आज का तिहार हे। जी हाँ, सिर्फ मोबाइल के जरिए से पता चलथे, व्हाट्सएप म भेजथे त जान डारथन आज नांग पंचमी हे, अउ आज भोजली तिहार हे कहिके, बाकी तो पते नहीं चले। ककरो घर म खुसरबो थोड़ी यार। जी हाँ, गांव म पूरा मिलजुल के मनाथे सबके सामने म, किसी से डरना नहीं। जी हाँ, चला बकवास बंद करव। संगवारी हो, बिना पूछे मैं छत म चघ गे हवं। आप मन ला दिखाना जरूरी रहिसे कि गवइया बजइया कै झन हे, भोजली कै झन धरे हे अउ देखइया कै झन हे। अब ये सब चीज ला देख के तुमन कहिहा, "ई दाई रे आदमी, ई दाई मत कहा भाई।" आय, अउ आदमी मन आए चली हे, बेचारा मन व्यस्त आदमी हे, बिजनेसमैन आय, अमेरिका, दुबई, जापान म रहिथे, उमन कइसे आ जाही यार, तहू मन अइसे बोलथा, हैं? जतका झन हे, अतका झन आनंद लेवव। चलव, देखथन हर कीर्तन के आनंद लेवव। नेट में डालहू। यूट्यूब में डालिए सीधे। संगवारी हो, जहाँ भी रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो, हंसत रहो, अपन काम बूता करव, लेकिन हमर बोली भाषा ला बगराए बर झन भुलाहव। जय जोहार, नमस्कार।